से सबु बेले से गोटे कथा बाइबल पढ़ो प्रार्थना करो एटा कोन बापा एटा कोन चलीछ सबु बेले एटा गोटे कथा को बारंबार कहि थाउछ। अरे तुम बुझुन काहेकि यहाँ ही तो हमको जहाँ सत्य जीवन हमको देखाई थाए। अरे तुम्हें यदि वाक्य पढ़िबो नहीं प्रार्थना करिबो नहीं हेले तुम ठीक रास्ता रे किपर जीवो। कौन बापा सबु बेले तमे खाली से बाइबल कथा प्रार्थना कथा ही कहि थाउछ। आमर आ किछि स्वाधीन नाही कि आमे खाली एई वाक्य पढ़िबो प्रार्थना करिबो आमर बाहर बुलिबुनी आमर स्वाधीनता अछि आमे पराधीन पर जीवन यापन करि पारबुनी बापा। अरे एथिरे सत्य स्वाधीनता रही अछि कौन कौन सत्य कहूछ बापा हमको किछि सिखेबा बतेबा दरकार नाही सीधा हमको गोटे काम करो बापा आमर जा अधिक भाग अछि आमर संपत्तिर अधिक भाग हमको दुई भाई को दे दियो आम आमर जेमिति इच्छा सेमिति चालिबु आमे कोन सिरे पराधीन रे जीवन यापन करबा पे चाहुनु। अबुझा भलिया कोन कहूछ ठीक तो कहूची कोन अबुझा ठीक तो कहूची से अरे हम भाग हमको दे दियो एते अबुझाइबा दरकार नै हम बुझाइबा दरकार नै हम बुझिजु। अरे दुनिया रो चाको चक्कर भासी जाओ नहीं यहाँ सब माया अटे तुमको बुड़ाई दबो हमें दरकार कहूची नहीं माने बापा, दे दियो हमको बुझेबा दरकार नहीं सीधा दियो हमर भाग हमको दे दियो आमे हमर इच्छा रे बंचू। हो जदि तुम माने ताहा ही चाहुच हेले तुम भागर जहाँ संपत्ति रही अछि मु तुमको दे दउची नहीं कि ना चली जाओ और जेबरे इच्छा तुम निज स्वाधीनता हिसाब रे तुम जाय कि बंचो। ऑलरेडी के खेल रे भाई ऑलरेडी के खेल की खेल आउट प्लीज सो काय भाई के खेलो हो भाई आओ चिंता करो जीती पिक दास चलो भाई ठीक आओ गोटे ब्रेक मार के आइबा आओ गोटे ब्रेक मार के आइबा भलो के आउट आसो मजा आसो
ସବୁଠୁ ବଡ଼ ୟେସ୍ ମୁଁ ଜିତିଗଲି। ନାଇଁ ଏ ଥର ବି ତୁ ଜିତି ପାରିଲୁନି ଏ ଥର ବି ଆଉ ଅଛି କି ନାହିଁ ପଇସା ପଇସା ପକା ଆହୁରି ପକା ଆହୁରି ସବୁ ପକା ପକା, ସବୁ ପକା। ଆହୁରି ପକା ମୋ ପାଖେ କିଛି ନାହିଁ ସିଏ ତାର ମାନେ କଥା ଆଉ କେତେ ସବୁ ପକା। ପକେଇ ଦବା କି ସବୁ ପକା, ତମର ପଇସା। 3-4 ଗୁଣ ଦେଇଦବ ଜିତିଗଲି। ଏ କଣ କଲ ତମେ ଏଟା ହାରି ଗଲ ମୋ ପଇସା ବି ଗଲା ତମର ବି ଗଲା ଦେଖିଆ ଗଣିବା ବହୁତ ଜିତିଗଲି ମୁଁ। ଭାଇନା ଆହୁରି ଦେଖା ହବ ଆହୁରି ଆସିବ ମଜା ଆସିଲା ତମ ସହିତ ଖେଳିକି। ଆଉ କାଇଁ ପଇସା ନାହିଁ ଏବେ କଣ ଖାଇବା କଣ ରହିବା ଭାଇ ପଇସା ସରିଗଲା ଭାଇ କଣ ଖାଇବା କୋଉଠି ରହିବା ଭାଇ ଚିନ୍ତା କର ନାହିଁ ଭାଇ, ମୋର ପାଇଁ ଗୋଟେ ରାସ୍ତା ଅଛି। କଣ ଭାଇ ତାଠୁ ପକେଟ ମାରିବା ନହେଲେ ଚୋରି କରିବା। ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ ଚୋରି କରିବା ଭଲ ନୁହଁ ଭାଇ ସେଇଟା ହିଁ ଗୋଟେ ରାସ୍ତା ଅଛି, ଆମେ ଚୋରି କରିବା। ନାଇଁ ଭାଇ ଚୋରି କରିବାଟା ଜେଲ ଯାଇ ହବ ଚୋରି କଲେ ଭାଇ ମୁଁ ତ ଯିବି ଚୋରି କରିବି, ନାଇଁ ଭାଇ ନାଇଁ ମୁଁ ତ ଯାଉଛି। ନାଇଁ ଭାଇ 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 ଯାଉନି ଭାଇ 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 ଯାଉନି ଭାଇ जा गोली मार देवी जा माँ माँ खाइबाटा अच्छी जदि दिंतु बहुत दिन है खाइनी माँ मु मो बापा घरे थिला बेले केते भलरे थिली କିନ୍ତୁ ମୋ ବାପାଙ୍କଠୁ ଦୂରେ ହେଇକିରି ମୋର ଆଜି ଏ ଅବସ୍ଥା ନା ଖାଇବାକୁ ଭଲରେ ମିଳୁଛି ନା ପିନ୍ଧିବାଟା ଭଲରେ ଅଛି ମୋ ବାପା ଘରେ ଏତେ ଉତ୍ତମରେ ଚଳୁଥିଲି ମୋ ବାପା ଘରେ ଚାକର ମାନେ ମଧ୍ୟ ଭଲରେ ଥିଲେ କିନ୍ତୁ ମୋର ଚାକରରୁ ବି ହୀନ ଅବସ୍ଥା ହେଇଯାଇଛି ମୁଁ ଆଉ ଏପରି ଖାଦ୍ୟ ଖାଇବି ନାହିଁ ମୁଁ ମୋ ବାପା ଘରକୁ ଫେରିଯିବି ମୋ ବାପା ଘରକୁ बरं मु तांको पाखरे चाकर होइकी रोइबि सिना एपरि जीवन मु बिताइबि ही नाही मु मो बापा घर को फेरि जीबि
बापा बापा मत क्षमा करो बापा तू फेरी आसलु हो बापा मत क्षमा करो बापा तो भाई कहीं बापा भाई अभी दुनिया रे नहीं बापा कौन होला खोड़े होला से बापा ताकू पुलिस वाले गुली रे मारी देले बापा बापा हो बापा बापा ने तुम कथा न मानिबार पड़ो बापा बापा क्षमा करो बापा बाबा तू कान ना अनेक जगतर आकर्षण हेतु आम्भेमाने पितांको ठारू दूरे चली जाइथाउ किंतु आम्भमानक पिता आमको एते प्रेम करती जदि एबे मध्य आमे तांको निकटरे फेरी आसु सी आमको निज भावरे ग्रहण करिवे।